अगर जेके बुद्धि न खेनी, कोनो अनपढ़ अनपढ़ बुड़बक भी है नी, तो सरना माई कर ऊपर सहा है और वो तनिक लुरगर है, लड़े कर उकर ऊपर क्षमता है, अच्छे बुरे के जाने कर उके क्षमता है, शैतान बेईमान के उके जाने कर क्षमता है, तो वो जैन जई, वो चलाक रही जैन जई। धर्म कर ज्ञान के सरनाम आए बतात है, तो इस तरह बतात है, तो सही कौन गलत उके वो जैन जई। और वो माध्यम एगो और फिर माध्यम बने के शुरू हुई। चले माए बाप मन, हम इनकर धर्म इतना सस्ता है। पहले तो एखन जितना भी जुड़ी से मन सब बलिए प्रथा में रहे। मैं बहुत कम जा रहा हूँ बलि प्रथा में। मोर 15 साल हो गया, एखन मोर 15 साल हो गया। मोके गांव में एकले सरना माए कर पवित्र आत्मा, पवित्र हवा मोर ऊपरे घुसिया लग 2005 में और धर्म कर मार्ग में, धर्म कर डहर में मोके बताए शुरू कर लग। हिंदे हुंदे पगला कर रूप में कूदा लग लग। एगो काम, मतलब कि एगो खेत में काम करना है, ढेलका पसना है, हार जोतना है, तो मजाल है, यहां से यहां तक बेटा तुमको ढेला को पासना है, गुड़ी करना है, तब तुमको छुट्टी मिलेगा, अन्यथा नहीं मिलेगा। इस तरह सरना माए मोके करत रहे और वो काम के जब तक कंप्लीट नहीं करी, तब तक हिलेक नहीं देते रहे। इतना माँ बाप, भाई बहन इतना नहीं करके कर रहे हैं, लेकिन उमन कर आशीर्वाद, उमन कर छत्र छाया माध्यम बन के सरना माए डहर बता के शुरू कर लग। इतना हम इनकर धर्म में सच्चाई है, शक्ति है, बहुत शक्ति है। ये सिमडेगा जिले में मैं देखो 2006 सात आसपास, 6 7 आसपास पास कर के आदि शक्ति बता हूं मैं। ये जगह ना उपस्थित रहे, ये बाबूलाले बहन उपस्थित रहे। वो धर्म आंगना में एक पुलिस, शायद लोहरदगा जिला का वो आदमी रहे, हम इनका उराव भाई रहे। बढ़िया सुनबा, कहा दी सकती है इस कुकर में। वो अपन अंगना में झंडा गड़े के ले हम इनके बुलाए रहे। उकर नामो भुला गेलो, शायद बाबूलाल याद हुई, नंदलाल, नंदलाल उड़ा रहे। तू कर अंगना में हम इन सिमडेगा से मिल के, हम इन गुमला से आके मिल के उकर अंगना में हम इन झंडा गाड़ा कर, माने उदिना शायद हियो से जा रहा है, केरिया से हो जा रहा है और उड़ीसा दने से वहां रहे हुए। तो हम इनकर धर्म कैसे हुएला, ये हम इनकर धर्म में का तर करे ना कह के देखे का रहे हैं। तो उस दिन सीआरपीएफ जवान मन उमन सर्विस करत रहे, नौकरी करत रहे ये सिमडेगा जिला में सीआरपीएफ। तनिक बढ़िया सुनबा। तब उमन उमन में से दू दू जन में से एगो उरावे रहे, एगो उराव रहे और एगो महाराष्ट्र का आदमी रहे। वो पता नहीं आदिवासी रहे कि नहीं रहे, लेकिन वो शंकर भगवान का वो पुजारी रहे। तब वो दुयो जन मिल के वो अंगना में पहुंच गए है। तब वो दिन हमके बेचैनी लगे लगलक कि आज का होने वाला है, कुछ तो जरूर हुई। हमके आभास हो गए और हमके सबकर से पीछे में लाइन में खड़ा करवा दिलक सरना मैं। आओ, मैं कहलो, देख बाबूलाल, तो मैं आहो तो हूं, लेकिन देख, आज आदेश देवा तो है झंडा के गा। तब झंडा के मैं बाबूलाल के आदेश दिलो, ई गाड़ा थे, हुंदुड़ मुंदुड़ करा थे, बुझले नहीं? तब वो सीआरपीएफ जवान मन, वो मन पी के आए रहे, दारू पी के आए रहे। तब ये बाबूलाल पहान जो गड़त है, तब एगो महाराष्ट्र कर जो सीआरपीएफ जवान रहे, से क्या कहा थे, ये आप लोग क्या कर रहे हैं? सच्चा है कि झूठा बाबूलाल? बिल्कुल सही बात है नहीं? आप लोग क्या कर रहे हैं? तो ये कहलक, कुछ नहीं, हम लोग का धर्म में अपना आस्था है, हम लोग का धर्म झंडा को गाड़ रहे हैं, कोई कुछ नहीं कर रहे हैं। नहीं, अभी नहीं चलने दूंगा मैं, अभी खून खून उल्टी होना ही है। अब देखा, अब तो हमें कोनो जानबे नहीं करी न, मंत्र फूके ले जानिल न, फूके के ले तो फुकवाला न, मंत्र पढ़े ले कोनो नहीं जानिला। अब सिर्फ हमें जय धर्म जय बंगायो जय चलायो, जय धर्म जय चलायो, बस इतने मंत्र हमें जानिला। और वो बुला थे अपन अथी के शक्ति से एकदम मदारी कर खेल से आदि शक्ति के तनी सुनबा। आदि शक्ति मने क्या हवेला, उकर अर्थ है जगह निकल जाई। तब वो कहला कि अभी कौन कौन उल्टी होना ही है, हम इनके कहला। अरे हम तो एकदम डराई गिली, डराई गेली। सीटी सटाक हम इनकर बंद हो गया, सब चुपचाप हो गए। तब लास्ट में मैं ऐसे खड़ा हो एकदम लास्ट में, एकदम किनारे भीत भीत दने लुक के। तब मैं कहा तो आई तो रे बेलाक रे, कोनो मंत्र नहीं जानिल, कहाँ पाठ पढ़ी ना, कहाँ भूत के से थी ना, कहा कौन तीन सीमानी की कौन चार सीमानी, हम इन कोनो के नहीं जानिला। तब तब मैं अरे सरना माई के गुहार करे के चाहिए का कहेला। तब ए यो चाला यो, मैं कुनुक से कहलो चाला यो इस गाय मान इन्ने ने ना लगदास इन्ने बा लगदास। अच्छा बेटा धीरे हम रानी ये ना कुनी सिने ने दोन चोन ये दोन चोन का अलग नहीं, तो मुके थोड़ा सा पेट में हवा तेर घुसलक और एकदम मुके एकदम ऐसे लगा थे कि नहीं मैं एखन बलवान हो गलो, शक्तिशाली हो गलो, कहते एकदम तगड़ा लगा थे। उकर बाद में वो नहीं पारे के लगलक, वो अपन शक्ति कर प्रयोग जितना भी करा थे नहीं करके नहीं पा रहा थे। तब लास्ट लास्ट नहीं फर्स्ट में वो झंडा पिंडा में वो जब कल प्रसादी देवल रहे, वो मैंने चना और चूड़ा रहे नहीं, चना और चूड़ा सब कर ले दे रहे, सब खात रहे। तो जवान को वो देश का रक्षा करे वाला जवान को उकर जिन शैतान कर सकती रहे, वो जाए के प्रसादी के झंडा पिंडा में ऐसे थप दिलक, चढ़ा दिलक। तो मैं कहलो कि यो चला यो इसका एकदम अशुद्ध न लगता झंडा पिंडा न, इसका उनकर दस और का मन हन्नी ने प्रसादीन थपचे चिच्चास, हाँ जुठा प्रसादीन। तो सरनाम है, सरनाम है तो सबकर नहीं अथी के दुलर बलारी के, हाँ शैतान कर हो बेईमान कर हो, लेकिन असली कर जीत होवेला नहीं, जे सरना माई के असली सेवा करे उकर जीत होवेला। तब वो कहा थे सरना माई कहा थे इंदिरा हूं मचल राजुन बेटा कुन इसी कुछ मचल रो कुन एरा नहीं सामने जिकर आके एर के। तब लास्ट में कहला, लास्ट में नहीं और सेकंड में वो नी पा रहा थे, ये कह के नी पा रहा थे ऊपर अपन शैतान का राथी से हम इनके मारे के लिए खून खून उल्टी करवा के नहीं पा रहा थे। तो कड़कड़ा के 100 एकने एकने बैंक से निकला लग नवा पैसा का हेक्टर उके निकला है के झंडा पिंडा में थप दिला। थपला के नहीं बाबा, थपला के नहीं? हाँ रिलायंस वेल मोके झूठा ना बनावे, थप रहे कि नहीं? हाँ, सही सही बात है कि नहीं? थप दिलक। तो मैं कहलो ये यो इसका हुरमिन मैंने अशुद्ध करा थे माँ का लिखे करो नहीं चली बेटा एखन कोनो नहीं चली। तो उ शैतान को का करेला वो सीआरपीएफ जवान, अभी देखिएगा होना ही है, अभी कौन कौन होना ही है कहला। और 3 धाव गर्जल बढ़िया से तब काल्पनिक रूप माने तोके दिखी मौके नहीं दिखी, मौके दिखी तोके नहीं दिखी। फुटबॉल देखा नहीं? फुटबॉल गेंदा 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 जैसन है वैसने उकर बान आवा थे, केकर बान? उ सीआरपीएफ कर बान, शैतान कर ऐसे आवा थे कि लाथे ने फुटबॉल के लाथे ने तो किंदरते किंदरते जाएला, उसने किंदरते आवा थे और बारते आवा थे, बारते आवा थे, आग बारते आवा थे। अरे बाबा एखन तो धीपा लख हम इनके। तब इन्हें से सरना माई का करेला वीर कर आवाज के चलवाएला उकर उके कौन के उकर उकर बांध के मारे ले कैसे उकर बान वह ठिन जर होके गिर गेलक, गिर वीर हो गलक नहीं तो नरकी के तुरंत धरा देलक। धरालक नहीं बाबा, धरालक नहीं, धरा गलक। ओकर बाद हमको पानी दीजिए नहीं कहे पा रहा थे वो। उके शैतान का कहा थे, हमको नींबू दीजिए, हमको नींबू दीजिए, हमको नींबू दीजिए, नींबू दीजिए कहलक नहीं बाबा। ये दे बोल के नहीं पा रहा थे बाबा, नींबू दीजिए कहा थे। शैतान उके पानी नहीं कही के नींबू मांगा थे, बुझला? तब वो जे उराव जे रहे हम इनकर आदिवासी, वो उके उ अंगना से का करलक, एगो बाई के धरलक और उके एकदम घिसिया थे निकललक और उके उ अंगना से दफा कर दिलक, माने ले गेलक। उ मन मुके अंदाज लगेला कि हम इनकर धर्म में शक्ति के देखबे, चाल नहीं रे तो इनकर धर्म कर शक्ति के मैं देख ले, खून खून उल्टी तो देख ले रे, कहे रे संगे रहे उमन। तो इस तरह कर हम इनकर धर्म में शक्ति है, आदि शक्ति है और ये आदि शक्ति के प्राप्त करे ले छोटा सा भी झूठ नहीं बोलना है। अगर चिमटी जात है तो ओके खून के मुराना नहीं है। ये हम इनकर धर्म है, बहुत बारीक सा धर्म है। तो पूजे काटे कर तो बात दिल्ली दूर है, सुन लानी, पूजे काटे कर तो बात दिल्ली दूर है। खून हम इनकर धर्म में ये धरती माँ इस सरना माँ नहीं पिएला, नहीं पिएला। वो जबरदस्ती छुआए देवे कहाँ सो खेला, उठन गड़गड़ाए के उठन रह जाला, क्यों मरा ना हो जगह रह जाला है, खून निकले लो वो जगह माने उफरे छल्ला हो जाला। और पानी के देवे तो सरना माँ तुरंत पी जाल, गट ले पियल, पियल के नहीं। सेले माए बाप मन जितना भी पान पुजार मनाहा और ये बात के फाइल करबा, हम इनके सरना माए पानी पिएला, पानी पियल तो हम इनके ऊपर से फिर पानी देवेला, खून नहीं देवेला। अगर खून कर वर्षा से पोखरे पोखरा में बरसात में सब पोखरा में ऊपरे से आके खूने भर जाता, सब सब नदी नाला में खून बहे के लगता। होले में मान जातो कि सरना माए पानी पिएला, अरे नहीं सरना माए खून पिएला और सरना माए हम इनके पानी, अरे नहीं, नहीं, पानी, खून, खून देवेला। इसलिए हम इनका धर्म छोटा सा बहुत बारीक है। एखन आयो मन हा, आयो मन के एकदम शिक्षा घर कर चूल्हा मन के दूरा मन के लिपल कि नहीं लिपल आयो मन? लिपल बिहान उठ के आधा आयो मन तो नहीं लिपा ना बुझात है, समझ में आई गलक हमरे के। आयो मन एकदम शिक्षा बिहान उठ के हाथ गोड़ को धोआ के चूल्हा के लिपते हुए काय